रथ के जगह में कन्हैया, घोड़ा फंदा हे अउ रुक्मणी दोनों झन। अब एको कनी पिछुआए एको झन नहीं तो उठाए कोर्रा मार देगा भगवान ला। नानमुन बात हे, तब ओला संत कथे। बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर द्वारकापुरी निवास करे हे माता रुक्मणी अउ कन्हैया के निवास हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऊंहचे दुर्वासा महाराज के आगमन होए लग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुर्वासा बड़े जान संत ददा। दुर्वासा ओकर से धुरियच रहा हे, वो देवता हो त कोनो हो, अतपन क्रोधी ऋषि हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 50 किलोमीटर के अंदर में दुर्वासा के आगमन होथे कहिके सुनिस ना, त रुक्मणी माता अउ कृष्ण दोनों चले लग गे कि वो संत ल हमर द्वारकापुरी में नानबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रुक्मणी कथे महाराज, संत के आगमन होथे, हे नी, त वो संत ल नान लेतन। हाँ, हमर, हाँ, ये द्वारकापुरी में चरण ल राख देतिस। कथे ले चल भई कहिके रथ निकालिस, घोड़ा फंदा हे, अउ कन्हैया रुक्मणी दोनों दुर्वासा ऋषि ले बर चले जात रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी संत दरस जिमि पातक टरई रामा सिया रामा। संत दरस जिमि पातक टरही रामा सिया रामा। सरधा तप निसि ससि अपहरही रामा सिया रामा। सरधा तप निसि ससि अपहरही रामा सिया रामा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। रथ में चले लगे दुर्वासा, हाँ, बइठे हे कन्हैया अउ रुक्मणी दोनों पहुंचत हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। दुर्वासा ल देखिन त भगवान कन्हैया, हाँ, अउ रुक्मणी माता उठ के उतर के प्रणाम करे लगे। प्रणाम गुरुजी। कथे खुश रहो। कइसे आगमन होहे कन्हैया? कथे हमरो द्वारकापुरी में चरण रज ल रख देते महाराज, एकरे बर आप ल ले बर आए हन किहिस ना, त मोला ले बर आए हो अउ रथ में आए हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त एक काम करो, मैं जाए बर जाहूं, इनकार नहीं करत हूं, लेकिन ये घोड़ा ल ढील देव अउ घोड़ा के जगह में तुमन फंदाव किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देख, जगत के मालिक हे कन्हैया भगवान, रुक्मणी जगत माता हे, तेला का कहाथे? ये रथ में घोड़ा फंदा हे, तेला ढील देव अउ तुमन फंदाव। अब ये रथ ल खींचत तुमन द्वारकापुरी लेगहू, तब मैं जा सकथों भाई। भगवान तो लेगे बर आए हे, कही डारे रहा, का करे? चल वो कहिस। हाँ, रुक्मणी माता कथे, हमन खींचबो दई? कथे, हाँ। संत महात्मा लेगबे ते फोकट नहीं हो। चल, अइसे किहिस, रथ के घोड़ा ल ढील दीन अउ रथ के जगह में, घोड़ा के जगह में अपन मन फंदा गे गा। एक डहर कन्हैया, एक डहर रुक्मणी माता। अउ बागन ल कोन धरे हे? दुर्वासा। अउ कोर्रा घलो धर रहा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ खींचे लग गे गा, त भाई रथ ला खींचना कोई मामूली बात हे का? हे नी, घोड़ा के ताकत कबे मइनसे के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रथ के जगह में कन्हैया, घोड़ा फंदा हे अउ रुक्मणी दोनों झन। अब एको कनी पिछुआए एको झन नहीं तो उठाए कोर्रा मार देगा भगवान ला। नानमुन बात हे, तब ओला संत कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का करे कन्हैया तीरत तीरत नानत हे, रुक्मणी माता प्यास में व्याकुल हो गे। द्वारकापुरी तीर में पहुंचिस हे, तब तो प्यास में व्याकुल हो गे रुक्मणी माता। कथे महाराज, मोला प्यास लागत हे, एक पांव चला नहीं जात हे, अब कइसे करों किहिस त कन्हैया हा अपन पांव के अंगठा में वो जमीन ल खोदर दिस, अउ जइसे खोदरिस हे त गंगा प्रकट हो गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गंगा प्रकट हो गे, अउ डायरेक्ट ओकर मुख में आथे गंगा, रुक्मणी माता के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एला दुर्वासा देख डारिस, अरे संत महात्मा का आदर करत हो, ले बर आए हो, अउ पानी पिए के लिए तड़पत हो, जा मेरा श्राप हे, ये द्वारकापुरी में पिए के पानी नहीं मिले कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये द्वारकापुरी में पिए के पानी नहीं मिले, अइसे कहि दिस गा। का करे, श्रापित हो गे नानी। अउ नानी तब कहे लगे, देखो, जे कही तेला भोजन बना के देबे। ये बड़ा विचित्र ऋषि, एक कनी पानी पी दे त श्राप मिल गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? आज बरा खाहूं कहा त बरा राम के नाम दे, हे नी? आई मैं सोचे रहे हूं कइसे चूर गे। खीर खाना हे आज किहिस नी, कन्हैया भाग बता दे, रुक्मणी माता ल खीर बना दे। वो महात्मा उसने सोचत हे, खीर बन के आगे गा, काजू, किशमिश, लौंग, इलायची, बादाम, सब मटेरियल हे। कइसे? अच्छा चीज ला देखबे त मुंह में पानी आ जाथे नी। दूसरा खीर खात रही तोर मुंह में पानी आत रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूसरा रसगुल्ला खाथे, दूसरा के मुंह फूलत रथे। वो खात हे, तेह काला खाबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो अच्छे चीज ला देखबे त मुंह पानी आ जाथे। तब खीर बने हे दादा, अमृत के समान खीर। त गा, अमृत सम खीर बनावे। अमृत सम खीर बनावे। अमृत सम खीर बनावे। अमृत सम खीर बनावे। महर महर ममहावे। महर महर ममहावे। सब देवता आनंद हो जावे, आ जावे। जय हो। अमृत सम खीर बनावे। अमृत सम खीर बनावे। अमृत सम खीर बनावे। अमृत सम खीर बनावे। जय हो। अमृत सम खीर बनावे। अमृत सम खीर बनावे। अमृत सम खीर बनावे। अमृत सम खीर बनावे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, दुर्वासा ऋषि कर खीर नान दिस, अउ खीर ला दुए घांव रखाय रिहिस ओ ह गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, दू घांव मुख में डाले हे, अउ भगवान कन्हैया हाथ जोड़ के खड़े होगे, मालिक, हमरो मन बर प्रसाद ल छोड़ देतेव, अइसे कहि दिस गा कन्हैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान कन्हैया का कहत हे, हमरो मन बर प्रसाद ल छोड़ देतेव महाराज। इसनी दुर्वासा क्रोध हो गे, रे, हम एक घांव खाए हन अउ खीर के, तोला अतका लालच रही त हमला काबर दे? धरिस ओ थारी सुद्धा, अउ भगवान के ओकर मुड़ में उलद दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जूठा खीर ला भगवान कन्हैया के मुड़ में उलद दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब रानी मन अबाक हो गे। 56 करोड़ यदुवंशी, एको कनी हे? हाँ, सब सुकुरदुम हो गे, हे भगवान, दुनिया के मालिक हे, जेला सब पाँव परथे, अई महात्मा ओकरे ऊपर जूठा खीर ला उलद दिस। भगवान कुछ नहीं बोलिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे मालिक, मैं तो एक कनी छोड़हूं कहे रहेंव, आप तो सब प्रसाद ला मोला ग्रहण करवा देव। अइसे किहिस नी, ओतका म क्रोध नहीं होइस भगवान। जूठा खीर ला काकरो ऊपर उलद देबे त, अभी सब झन खीर प्रसाद बांटही, ओला झन खा, नहीं ते एको घांव चांट ले, काकरो मुड़ी म उलद दे, बनही? अच्छा करे बहिनी, लरबटात ले उलदे हे ते कही, झगरा हो जाय। कइसे? लेकिन का करे, भगवान कुछ नहीं बोलिस गा, अउ कुछ नहीं बोलिस नी, तब तो दुर्वासा खुश हो गे, वाह कन्हैया, हे नी, मैं ह ते दुनिया के मालिक अस, ब्रह्मांड नायक अस। अब मैं जूठा खीर ला उलद देंव, तब ले ते ह क्रोध नहीं होय। जा, मोर आशीर्वाद हे, ये खीर जहां तक लेपन होय हे, वो शरीर तोर वज्र के होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो शरीर तोर वज्र के हो जही। दुर्वासा आशीर्वाद दे दिस हे, खीर लेपन करे हस ना, जहां तक होय हे, वो शरीर वज्र के होही। त कते कर कांचे रिहिस भगवान के? पांव तरी। प्रसाद ला पांव तरी म थोरे खुंदबे रे भाई। त पांव तरी ह कांचे रिहिस भगवान के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पूरा शरीर लेपन कर दिस ओहा, हे नी, वज्र के शरीर बन गे। एला देखत रहे कोन मन? कन्हैया के ओकर बेटा मन, जामवंती के बेटा श्याम कुमार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओ श्याम कुमार बड़ा क्रोधी रिहिस रे, हमर भगवान हमरे घर खाना में डढ़ियारा भगवान के अपमान करत हे, रहव रे, हमर घर ले जान दे तहन ए डोकरा के मजा ल बताबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो साधु बर क्रोध राखे हे, कोन हा? जामवंती के बेटा श्याम कुमार, कन्हैया के बेटा मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब्बड़ दिन हो गे कन्हैया, अब मोला विदा कर देतेव, प्रभास क्षेत्र के मेला जातेंव मैं। अइसे किहिस नी, कथे ले आपकी इच्छा महाराज। विदा करिन, प्रणाम करिन, दुर्वासा चले लगे कहाँ? प्रभास क्षेत्र के मेला जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तहूँ जाबे महूँ जाहूँ।